का हाल बा भाई लोग, बहुते दिन हो गई। एक बार फिर से उहे भोजपुरी अंदाज में अपन एगो नया वीडियो लेके आइल बनी। हालांकि वीडियो में केहू के बारे में हम कहल नहीं चाहत, लेकिन अतना है गांव में जौन भोजपुरी में बजता ओकरा के थोड़ा मनोरंजन के रूप में सुनी और ओकरा पर विशेष ध्यान नहीं के देवे के। काहे से कि ये घड़ी वीडियो बड़ा वायरल होता, और वीडियो जब वायरल होता तो कैसन कैसन वायरल होता, बड़ा सुने लायक बा, आ एकरा पर विचार करे लायक बा। जल्दी बोला, तू लड़का पैदा करवा कि ना करवा? अरे अभी तो बियाह रहा, इतनी जल्दी लड़का कैसे पैदा कर दी? भाई हो, ये वीडियो पर नया बनी तो चैनलवा के सब्सक्राइब जरूर कर ली, पैसा ना लागेला भाई। लाइक और शेयर जरूर वीडियो के करी, और कम से कम कमेंट में अपन सुझाव जरूर दी कि अगला वीडियो कौना विषय पर बनावल जाओ। अरे बीवी किसी और की हो और सपने में मेरे आने लगी हो। है वीडियो देख के और ही मन पसंद होला। यूट्यूब पर बहुते वायरल वीडियो बा, आवल जाओ करा के बारी बारी से देखल जा। है आज कल एगो बड़ा ड्रामा वाला चलल बा। यह ड्रामा देख के तो एकदम का बताओ जाए, एकदम मतलब डर के हमारे एकदम जीव कांपे लागताटे। चरवाई कहीं बाजार में या कहीं रोड पर ही ड्रामा लोग जाता था। काहे से कि कहल जाला कि कानून का हाथ बहुते लंबा होखेला। तो तू भैया दिमाग में कतनो कुरफात सोच लो, लेकिन कानून से बचे ना पैबो। है अगला वीडियो देखो भैया, इहो बहुते काफी वायरल बा। सरवा मिस्त्री वाला कौन मिस्त्री ऐसा ट्रेनिंग देले बा? हौला मिस्त्री का दू गो तीन गो फेंकतलस रे। महाराज ईंटा रोके का गजब का तकनीकी बा। इहो वीडियो वायरल चल बा। तो वीडियो कैसन लगल कमेंट में जरूर अपन सुझाव देवे के बा, और जेकर कमेंट खूब अच्छा होखी, हमके लगी कि नहीं उनकर बात करे के चाहिए, तो अगला वीडियो में राउर कमेंट का इंतज़ार करब, और आपका नाम का साथे कमेंट के पढ़ के दर्शक लोग के सुनावे का काम करब।